ए भाई के चिल्लाता गेटवा पले हो क्या हो बाबा ए भीतर चले आवा भीतर ही बनी का बाबा? हाँ अंदर बनी आवा गेट खुला बाटे। गोर लगत नहीं बाबा। खुश रह। पहचानी हमरा के? हम अंकिता बा जो कुटिया पे 2 दिन लगातार आयल रही अपना भौजी के संगे। पहचानी न अच्छा से? हाँ पहचान कोई नहीं लेकिन पहले ना पहचान तो नहीं कैसे अब इतना बता दे ने तब ना पहचान बताई बाबा। रवा भुलकड़ बनी का? कबर कहनी की पहचान कोई नहीं। अच्छा पहचान गई बाबा। हाँ बोलो। काहे खिसिया के कहता नहीं बाबा, तनी प्यार से कही ना। प्यार से? हाँ। बच्चिया अंकिता हाँ। बोलो का बात बा, कोनो दिक्कत परेशानी बा? दिक्कत परेशानी तो बटला ही बा बाबा। का लेके दिक्कत परेशानी बा? बाबा हम आपके चेली बने के चाहतनी। चेली? हाँ। ना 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 आप हमार गुरु बनी, हम आपके चेली बनब। ई ना होबो। काहे बाबा? देखो काहे बोल कि बाबा के अपन चेली ना बना सकेलन? तू ये से चेली ना बन सकेलू कि हम अकेले बनी न तहार गुरुआइन बड़ी। ए बाबा गुरुआइन रहती न तो तारा हम चेली बना लेती। अच्छा अब देखी बाबा, अगर साथ में रहला पे आदमी के अगर नियत खराब होता तो नियत खराब ना कहल जाला। जानत नहीं अपन नियत कंट्रोल करके रखे के चाहिए। आप एगो बाबा बनी, आपके अंदर समझदारी नहीं के बताई तो हमरा अंदर कितना समझदारी बा। देखो तारा ऊपर समझदारी बा उ बात जगह के बा, लेकिन जनते वालू कितनो साधी संत होलन। अब जब तपस्या भंग करे के रहेला तो इंद्र भगवान देखलू विश्वामित्र के तपस्या भंग करवा देना। ए बाबा वो मेनका के भेज के हाँ तो क्यों के भेजल नहीं खून आइल हमार तपस्या भंग करे। ना बाबा हम तो सीखे आयल बनी कि ठीक है। हाँ तोरी की जो ई का सीखे आइल बिया। बाबा हमरा के सिखा देम ना। चेलिन बनैबे ना कनी तरह के सिखा दी। चल हटा जा। ना बाबा हमरा हमरा बस के बात पैर नहीं पड़ता नहीं, हमरा के अपन शरण में स्थान दी। चल बाबा। ठीक बा हाथ नीचे करो। देखो चेलिन बने में बड़ा कष्ट होला। उ कष्ट के हम टाल लेम। हफ्ता में 3 दिन उपास करे के पड़ेला। हम सह लेम। अनियमित रूप से पूजा पाठ करे के पड़ेला। हम उ कर लेम। बाबा जौन कहिए तौन करे के पड़ी। बाबा हम कर लेम, कुल मैं चीज कम कर लेम। गुरु के सेवा करे के पड़ी। ए बाबा ई का कहानी, हम तो गुरु के सेवा पहले ही से करतनी। और वो अब का अब बोला से मैं भी हम 24 घंटा सेवा करम। हाँ तो गंजा गंजी चाढ़ा चढ़ी सब फीचे के पड़ी। बाबा ई का कह देनी बताई राउर चड्डी हम फीचम। तो इहे सेवा हो, गुरु की सेवा एकरा से बढ़ के ना होला। ना बाबा भले कहतन तो कुर्ता पैंट धो के तो हम धो दियती, अब चड्डी और गंजी के धोई। हाँ तो तब जा जा, यही में तो असली भार बाटे। बाबा हम धो दे। तो देबू? हाँ बाबा तो लेकिन बड़ा है महकी ना। महकी? हाँ बाबा। तो क्या हम उतना बाबा लगत का? ए बाबा हाँ। एगो काम करी, बोला। जितना कपड़ा रही ना उतना कपड़ा हमरा के धोबे खातिर दे देम। हाँ, ये ठीक बा? बात। तब हम तहरा के अभी चेलिन बना लेतनी। हाँ आज से समझ कि तू हमार चेलिन हाँ। हम तहार गुरु। ए बाबा बोला। पहला बार में ना हमको ऐसा मंत्र सिखाई ना, ऐसा मंत्र सिखाई कैसन? लड़का पटावे वाला। बाप रे बाप। हाँ बाबा लड़का पटावे वाला भी हमरा भी बुद्धि रही नु तो चलते फिरते रास्ता में कौन लड़का रही तो ओकरा के पटा लेम अपना मंत्र से। इतना खतरनाक मंत्र सीखल चाहत रू, वशीकरण मंत्र। हाँ। यानी कि जेकरा के मन करी ओकरा के अपना बस में कलो। सही समझनी है बाबा, हम यही कहे के चाहत रहनी है कब्बे से, लेकिन रउआ हमर बात ना समझत रहनी है। बाप रे बाप, ई तो वशीकरण मंत्र सीखल चाहतिया। हाँ अब समझ में आइल, एकरा मन में लालच भरल बाटे आ लालच बुरी बलाय होला। बाबा का हो? का अपने अपने बुद्ध बता तनी। चलो जल्दी पतली गली धर धर, लालची कहीं का। ना तू बाबा। चेला बनते कि हमरा साथे छल कल चाहतड़ी। आय अब बाबा। बताओ एको दिन सेवा कुछ करबे ना कइलस, बाबा के दिल जीतबे ना कइल आ सोचत बिया कि हम मंत्र सीख ली। ए बाबा। आज एकरा के ना मन करे ओकरा के अपना बस में करी। बाबा हम माफ कर दी, माफ कर दी बाबा, हम माफ लेके कर जाएं। दी हम आपसे बाबा, अपना माफ कर दी बाबा ना, बाबा हमके माफ कर दी बाबा। ना
गलती ना करम हम लालची गलती आदमी ना के करम एकदम बाबा। साथे ना दे सकिन हम बाबा खेले ना हम बना गलती सकिन ना करम गलती ना करम ना भरोसा नहीं के बच्चा बाबा हाँ हम पर जवानी क्रिया खतनी जवानी के क्रिया खा अच्छा अपना माई बाबू के क्रिया बाबा ना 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 दोबारा गलती ना हुई बाबा जब एक बार बाबा कह देते हैं कि नहीं बाबा ना करम गलती हमारा विश्वास ही नहीं कि वो आप जे कम से ही करम बाबा अपना मन से कुछो ना करम चलो ठीक बा चलो बाथरूम में हमारा चड्डी फीचे के बा तो चली बाबा चलो ओइसन दिन आ गल चेली बने कि बाबा का चड्डी धोवे के पड़ता छी चड्डी तो धोबही के पड़ी ले आखिर में चेली तो बने के बनो हाँ मैं कोई चीज़ सीख ले मैं सीख के जाए तुरंत फर्रार ना हो जाए बवे लगे रहो हम चड्डी धोवे खातिर ये भगवान आखिर बाबा का हम कितना दिन है जब चड्डी धोए हम बतावा तो इस सुबह शाम हमरा से खाली गंजी पैंट धोवत रहन अब आजकल कहत रहन कि आज न तो कल तरह के हम अपन बुद्धि दे दम सिखाई दम तरह के बसी करन बतावा ना बुझाता ना कि बाबा ना हमरा के सिखाई ना कुछ खाली अपने ना अपने जाल वाल में हमरा के फंसा कर रखियो सही तो आज तो कल खाली कहते बारन अच्छा हम 2 दिन और देखे लेते बनी अगर 2 दिन में सीखो तो ठीक बा न सीखा तो दूसरा आश्रम देखम हम दूसरा बाबा लगे जाए तो ए बाबा अरे तू कहाँ ले जाओ तू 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 मेरा तू कहाँ ऐसे कहाँ ले हम तो पहले से बानी हम तो बाबा कहाँ रहनी कुछ समझे बाबा से का समझे बाबा से जड़ी बूटी ले रखे के लेनी ओ जड़ी बूटी काहे खातिर का काम पड़ गल जड़ी बूटी के वो काहे खेती बताई तोरा के का है शादी पासवर्ड नहीं खोत क्या तो अब का बात नहीं के लड़की नहीं के पटोत अरे चुप रहो बाबा कहाँ बोला हम बाबा अपना आश्रम में पूजा करता हूँ अब पूजा घर में कब ले है नहीं जगह बुला लो तने बाबा के बाबा 10 से 15 मिनट में आइए जो ए बाबा ए कौन पूजा में विघ्न करता है हट उठ चल साइड बाबा पूजा हो गई ले हटनी? आप तो पूजा ना करते रानिया कौन हमारा पूजा में विघ्न करता रे मार चिल्ला था बाबा बाबा प्रणाम बाबा। मैं तो खुश रह आनंद रह भगवान कस कीजिए जगह 3 टाइम को चलो 3 टांग को चला हाँ मेरा 2 टांग को सब चल रहा हम 3 टांग को चली ए बाबा ई को हमरा आशीर्वाद देता नहीं बाबा ऐसा उपाय बताई विकलांग ना होके के आदमी के 2 हाथ 2 गोड़ बा ना हाँ हाँ वही तरह भैंस के समझ ए बाबा बंदर के समझ ओ हमरा के ऐसा उपाय बताई ना बाबा हाँ कि हमार शादी तुरंत ठीक हो जाओ दे तसुरा रे अगुआ आवत औसन लेकिन देख के भाग जाता औसन सब हाँ कोई तो के- मुँह में नहीं की शादी वाला तो कहाँ से शादी होगी ना शादी वाला मुंह नहीं किए ना। अबे हमार शादी ब्याह हो जाई ना तो तुरंत 3 गो 4 गो लोग लेके हो जी हां बाप तो? रे बाप ना बाबा ना सही कहत रह देखत नहीं शकल से पता लागत बा तो बाबा देखी कोनो उपाय लगाई कि अगुआ आवत औसन आज 200 300 के खा के भाग जाता औसन 4 गो 5 गो छेना लेके आवत नहीं आ छेना खा के अब भाग जाता औसन तुरंत हाँ बाबा हाँ बाबा तोरा कौन खुशी बारे कुछ ना तू सोचतड़ी कि एकर बियाह मत होखो अरे वो बतिये नहीं खेने ना बाबा हाँ बाबा साहब जानत नहीं ना बाबा नहीं हम ए बाबा ना बाबा उपाय बताई ये हमारा के बताई ना। जी बाबा नहीं ना जाई बाबा संभाल ले बिनु हाँ हाँ जाई बाबा के बात हम बाबा के बात को टाल सकी ना बाबा चल गेलन ए तेरा शादी करे के मन बा हाँ ताता ना भिरिया कहे उतरी रे हम दूरे ठीक बानी ठीक ना चल बोल शादी करे के मन बा हां हमरा लगे ब्याह कलो ई का कहते गे तब का हम ना हमरा लगे सब कुछ बा हमरो लगा सब कुछ बा लेकिन हम तोरा से ना हमार माई बाप जहां कहे तहां हम बियाह करम बुझला ना हमरा लगे ऐसा ऐसा चीज बा ना कि दुनिया में हर केहू लड़की के पास ना होखी औसन का चीज बताहरा में हो बहुत कुछ न बा बहुत कुछ माने कौन ची बा मतलब समझ ला सोना से लेके चांदी तक ला एकदम पूरा चीज हमरा भी भरल बा मोची तार सोना के हो का अरे वो ना पागल हां देखो अब मान ला कि अपना आदमी के अगर अपना बस में रखे के हो हां तो उ जादू मतलब हमरा लगे बाटे
अच्छा ई बात बा। बाबा न हमरा के कुछ चीज सिखा दिले बारन। तारा के हाँ तब तो बाबा एमा उमा कहियो देले हन तारा के। बाबा के ऊ में के सोचत ल सिखाई हां। आ बाबा के ऊ में के सोचत ल कि बाबा गलत करेला तबे लेके लोग के सिखावे हाँ। ना बाबा तो हमार पिता समान बड़न। बाबा पिता समान बड़ा हम तार भाई समान नहीं खी लेकिन कहत रहो कि हमरा से बियाह कर ले। आ सब लइकन लोग के बाबा के कदर में तेरे झटका देला कहबो कि ये बाबा हमारा के कोई तरह सिखा दी मंत्र चाहे जंतर हमरे बा खाए के रात सुत जाई कोनो ठीक बताहार छिय तरो। रे छीनरा आदमी कैसे मुंह फट लेके बोलत ले। हम तोरा से बियाह ना करब। ए बाबा त बियाह नहीं के हमरा से करे के त कोनो लगी से बियाह होखवा ना करे जा हम शराब देतानी। बताब हम बेटा सुगर सागर बन होई बाबा जरे सरप ना तब ले। सोच ला ना कि बाबा के आधा गुणवा ना हमरा में बसेला। बाबा आ गई नी। ए बाबा कैसा लड़की बैठ गइल बिया। कम चिल्ला हमरा आश्रम में आइल चिल्लाए खातिर बरो हैं बोल दी बहुत तनी तमीज में बात करस। हमरो नीचे लोग बानो रहे वाला ठीक बा बाबा बोल कॉल बिया ठीक नहीं खे बियाह कर। हां का जी अरे वो जाई कौन लड़की से बिया करबो तो वो जाई ना बकरी से ब्याह करी। अरे वो जाई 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 फिर जाई ले जा ना रोवा जाई नहीं घर ले जा ना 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 रोवा जाई अब घरे लेके जाके जे सुहाग रात होने को जा ए ले जा घरे। ए बाबा अब आपके द्वारी पर बाने तो आपके द्वारी पर शादी करके जाइब। अरे काले आई सुहाग रात रतिया काले सुहाग रात बा हमनी के बाबा के ऑर्डर बा। जा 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 ए बाबा बिन बियाह की सुहागरात को इसने मानी पहले मना के तब बियाह होई। ले जा हम मंत्र पढ़ ए बाबा काहे तर्कतिया कर तर्क म किना धीरे धीरे मान दे हम चलत नहीं हाथ धरे के कोनो जरूरत नहीं छे। ए बाबा अब ये तो हाथ हमरा पकड़ता सामने हाथ पकड़ता लाग शर्म नहीं खिलागत। चलो जा ले जा चलो पहले सुहाग रात माने ओकर बाद बियाह करो। की गोर में के माला रही चलन ना बाला तर समस्या है बढ़िया हो तू आ गयो अब लिया के कोई अब हमर बातों मान ली भगवान उन हमके भला कर जल्दी बियाह शादी हो को सेटलमेंट हो बसन आ सेटलमेंट हो करे के बाद उन के सुहाग रात मनो साल भर के अंदर एक आदमी लोग लइका हो फसल खूब खिलावसन वो खुश रहसन उन के घर परिवार भी खुश रही साथ साथ हम खुश रहो। चलो तनी बढ़िया से पूजा पाठ कर लियो।